अस्सलाम वालेकुम दोस्तों। शाइरी त अक्सर शाइर कंदा आहिनि, पर कुझु तख़लीकार अहिड़ा हूंदा आहिनि जिन खे क़लम ते कुदरत हासिल हूंदी आहे ऐं पोइ उहे पंहिंजे शाइराणी सघ सां किथे पढ़ियो हुयमि त लफ़्ज़नि खे दीपक राग बणाए पाणीअ में बाहि लॻाए छॾींदा आहिनि ऐं कॾहिं कॾहिं वरी पंहिंजे निर्मल ऐं कोमल लफ़्ज़नि जे अहसासनि सां असांजे रूहनि खे सैराब करे छॾींदा आहिनि ऐं कॾहिं वरी लफ़्ज़नि खां टांडनि जो कमु वठी जाबिरनि जूं दिलियूं साड़ींदा आहिनि। हिकु अहिड़ो ई तख़लीकार शाइर सिंध जे आकाश ते 14 जे चंड जीअं चमकंदो आहे ऐं उहो आहे असांजो आकाश अंसारी। अॼु संदसि कुझु मक़बूल तख़य्युल अव्हां जे आॾो पेश कंदसि जेके मूंखे त तमामु घणा पसंदि आहिनि, पर मूंखे ख़बर आहे त हर उहो जेको शाइरीअ जो आशिक़ आहे उहो संदसि तख़य्युल हर वक़्तु ॿुधणु चाहे थो। संदन पहिरियों हिकिड़ो नज़्म। तूं पुछी थो पिरीं मां हलियो छो वयसि, तूं पुछी थो पिरीं मां हलियो छो वयसि, जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, राति रिमझिम हुई तुंहिंजे साहनि जे झीणनि सुरनि सां सुतल, मुंहिंजे बिस्तर ते मुनकर का मौसम हुई। तूं पुछी थो पिरीं मां हलियो छो वयसि, जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, राति रिमझिम हुई तुंहिंजे साहनि जे झीणनि सुरनि सां सुतल, मुंहिंजे बिस्तर ते मुनकर का मौसम हुई। तुंहिंजे कजरियुनि अखियुनि जे किनारनि मथे मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे तुंहिंजे कजलियुनि अखियुनि जे किनारनि मथे मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। हा, उन खां अॻे तूं पुछी थो पिरीं मां हलियो छो वयसि, सच पुछियो पिरीं दिलि त चाहियो घणो, सच पुछियो पिरीं दिलि त चाहियो घणो, का घड़ी तुंहिंजे वारनि जे कारियुनि घटाउनि मंझां वास वठंदो रहां, ॿिनि घड़ियुनि लाइ सही, ॿिनि घड़ियुनि लाइ सही, तुंहिंजे आगोश जी सांवरी शाम में कंहिं रूपोश प्यासे मुसाफ़िर जियां मां पनाहूं वठां, खन पल ई सही थक थोरो भञा, दिलि त चाहियो घणो, दिलि त चाहियो घणो, तुंहिंजे नेणनि जूं निर्मल ही चांदरो कीअं, सदा मस्त नींदूं नियापा खणी रूह जे ऋण मथां ईअं रखसां रहनि, दिलि त चाहियो घणो, दिलि त चाहियो घणो, तुंहिंजे ॿाहुनि जे कचड़ियुनि ऐं कोमल वलियूं, दिलि त चाहियो घणो, तुंहिंजे ॿाहुनि जूं कचड़ियूं ऐं कोमल वलियूं, सूंह सुरहाण जा 100 संदेसा खणी मुंहिंजे तन ते सदा ईअं विखरियल रहनि। हा मगर छा करियां, हा मगर छा करियां, तुंहिंजे काकुल जे क़ैदी थियण खां अॻे क़ैद खाननि में काई कशिश हुई पिरीं जेका वेही छिके, हा मगर छा करियां, तुंहिंजे काकुल जे क़ैदी थियण खां अॻे क़ैद खाननि में काई कशिश हुई पिरीं जेका वेही छिके, दिलि त माण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलि भरियूं, दिलि त माण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलि भरियूं, हा मगर छा करियां, दिलि त माण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलि भरियूं, हा मगर छा करियूं, धार जे दर्द खे पंहिंजी लज़त हुई जेका वेही छिके, तूं पुछी थो पिरीं मां हलियो छो वयसि, तूं पुछी थो पिरीं मां हलियो छो वयसि। हे ख़ूबसूरत बेइंतिहा ख़ूबसूरत ऐं रूह में लही वेंदड़ नज़्म अव्हांजे नाम कयमि, मूंखे पक आहे त अव्हांखे वणियो हूंदो। हिकु ॿियो तख़यल आहे, उनवान आहे बंद अखियुनि मंझां। ही बि आकाश जो मक़बूल तख़यल आहे जंहिंखे तव्हां अक्सर मुख़्तलिफ़ माण्हुनि जे वातां ॿुधो हूंदो। अॼु मुंहिंजी बि दिलि चए थी त मां अव्हांजे आॾो पेश कयां। यादगिरियुनि जा सैलाब ईंदा रहिया, यादगिरियुनि जा सैलाब ईंदा रहिया, बंद अखियुनि मंझां बंद भॼंदा रहिया, यादगिरियुनि जा सैलाब ईंदा रहिया,
बंद अखड़िन मंझां बंद भजंदा रहा, बंद अखड़िन मंझां बंद भजंदा रहा। चंद्र चिथरूं कयूं दिल जी तन्हाईअ ते, चंद्र चिथरूं कयूं दिल जी तन्हाईअ ते, तुंहिंजे आकाश जी हिन अकेलाईअ ते। तंज़ सां रोज़ तारा तकींदा रहिया, यादगीरनि जा सैलाब ईंदा रहिया। तंज़ सां रोज़ तारा तकींदा रहिया, यादगीरनि जा सैलाब ईंदा रहिया। वक़्त तुंहिंजो ही वर्ताव वाजिब न हो, वक़्त तुंहिंजो ही वर्ताव वाजिब न हो। घायलनि ते नओं घाव वाजिब न हो, विख विख ते विछोड़ा वढींदा रहिया। यादगीरनि जा सैलाब ईंदा रहिया, बंद अखड़िन मंझां बंद भजंदा रहिया। नेण नींदियूं हुया वेण वणंदा हुया, तुंहिंजे छिड़बुनि मंझां फूल छणंदा हुया। हाय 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 हाय। नेण नींदियूं हुया वेण वणंदा हुया, तुंहिंजे छिड़बुनि मंझां फूल छणंदा हुया। हा मगर अॼु उहे वक़्त वेंदा रहिया, हा मगर अॼु उहे वक़्त वेंदा रहिया। यादगीरनि जा सैलाब ईंदा रहिया, बंद अखड़िन मंझां बंद भजंदा रहिया। यादगीरनि जा सैलाब ईंदा रहिया, बंद अखड़िन मंझां बंद भजंदा रहिया। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, वाह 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 वाह। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। जॾहिं बि तो हथ मां आ हथड़ो कढियो, जॾहिं बि तो हथ मां आ हथड़ो कढियो, हथनि जे लकीरुनि सां विरचो पवां। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशीअ खां ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। जॾहिं बि तो हथ मां आ हथड़ो कढियो, हथनि जे लकीरुनि सां विरचो पवां। अव्हां जे अखियुनि में के अरगून हा, अव्हां जे अखियुनि में के अरगून हुआ। असांजी हुई दिलि सिंध धरतीअ जियां, असांजी हुई दिलि सिंध धरतीअ जियां। जिनजी क़िस्मत में दोज़ख धुरियां लिखियो, जिनजी क़िस्मत में दोज़ख धुरियां लिखियो। ओ ख़ुदा कीअं तोखे चवनि महिरबान, ओ सुकरात हिक सुर्क जेहा भरी, ओ सुकरात हिक सुर्क जेहा भरी। ज़िंदगीअ जे ज़हर जी मञा हा मियां, वाह वाह। ओ सुकरात हिक सुर्क जेहा भरी, ज़िंदगीअ जे ज़हर जी मञा हा मियां। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। जॾहिं बि तो हथ मां आ हथड़ो कढियो, जॾहिं बि तो हथ मां आ हथड़ो कढियो, हथनि जे लकीरुनि सां विरचो पवां। अव्हां जे अखियुनि में के अरगून हुआ, अव्हां जे अखियुनि में के अरगून हुआ। असांजी हुई दिलि सिंध धरतीअ जियां, जिनजी क़िस्मत में दोज़ख धुरियां लिखियो, जिनजी क़िस्मत में दोज़ख धुरियां लिखियो। ओ ख़ुदा तोखे, ओ ख़ुदा कीअं तोखे चवनि महिरबान, ओ सुकरात हिक सुर्क जेहा भरी, ओ सुकरात हिक सुर्क जेहा भरी। ज़िंदगीअ जे ज़हर जी मञा हा मियां। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। अड़े इश्क तो वटि वरी पियो अचां, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा, ख़ुदकशी ज़िंदगीअ खां परे आ अञा। सिंध जे हिन बाकमाल शाइर आकाश अंसारीअ जा तख़य्युल अव्हां जे आॾो पेश कयमि। ज़िंदगीअ सां हीअ भरपूर शाइरी मूंखे पक आहे त अव्हांखे वणी हूंदी।